सो चल चल चंडिका माई, सो चल चल चंडिका माई धाम हे बलराम जी, दर्शन के बाटे अरे माने हे बलराम जी, दर्शन के बाटे माने बलराम जी, दर्शन के बाटे माने बलराम जी। कुछ दिन से का जानी काहे मन घबरात बा, बनल बनावल काम बिगड़ल जात बा। गंगा किनारे वाली माई बड़ी जगता, चंडिका भवानी लगे जाले सब भगता, क्यों हवा हो जाई दुखवा के, क्यों हवा हो जाई दुखवा के, निदाने बलराम जी, दर्शन के बाटे अरे माने बलराम जी, दर्शन के बाटे माने बलराम जी, दर्शन के बाटे माने बलराम जी। मिर्जापुर जिला में भैया पड़री बाजार बा, उहवा से थोड़ के दूर माई दरबार बा। चढ़ते नवरात्र उहवा मेला लागे भारी, बड़े बड़े दुख विपद देली मैया टारी, विमल महिमा के हो जाई, विमल महिमा के हो जाई कल्याण हे बलराम जी, दर्शन के बाटे अरे माने हे बलराम जी।